ओ लग्गी एन नेम्हा सेक्का। कुँड़ुख़र गही बखनी ख़ीरी अरा आर गही भाखा पइत अख़ना बुझुरना अकय चाड़ रई। होलेम नाम तंगआ ख़ोंड़हा अरा भाखा ती दुलार अरा लोला चोन्हा नना गे ओंगोत। इदिम नमन नम्है ख़ोंड़हा कुँड़ुख़ समाज अरा भाखा गने जोड़चकी रआ गे ओंगो। इव चड्डे एन ई पइत नू खड़ा खड़ा सीरियल मुहटा नू एपिसोड ओन्दरअर कुँड़ुख़ारिन तेंगा गे बेद्दन। ईद सैंता खड़ा तली। ई खड़ा नू नाम रेडियो, टीवी, सिनेमा अरा सोशल मीडिया नू नम्है परदना एकासे मना लगी अदिन अख़ओत बुझुरओत। रेडियो स्टेशन राँची ती बेड़ा बेड़ा डंडी, ख़ीरी, गौर गोट और बुझुवाइर कत्थटूड़ गुट्ठी ही पसरारना मेना गे बरई। एन ख़द्द परिया नू मुन्ता खेप रेडियो राँची ती डंडी एन्ने मेंजकन रहचकन। अक्कुन आयो केबदी, अक्कुन बाबा केबदय, गड़ी नार गोनबो टंका। लोन रे गड़ी नार गोनबो टंका लोन। ई कार्यक्रम 6:30 बजे पुतबीरी राँची स्टेशन ती मना लगिया और आ कार्यक्रम नू उन्दुल मुंजुरका अहलाद तिर्कीस तंग्है कत्थन तेंगा लियस और कत्था गही पइत रहचा कुल्हू नू इसुंग पीखना। आस तंग्है कत्थन तिंगियस तले ख़ोख़ा नू ई डंडिन एन्नेम अक्कुन आयो केबदी, अक्कुन बाबा केबदय पसरारकी रहचा। ईद एंग्है सन्नी परिया ता कत्था तली, आ बीरी ई डंडिन एन मेंजकन रहचकन। अंबिकापुर रेडियो स्टेशन ती हूँ चंदो पाँती 15 मिनट गही कार्यक्रम कुँड़ुख़ अखड़ा मना लगिया। अक्कुन ई कार्यक्रम बंद मंजा केरा। अंबिकापुर तरगे चिहुट नन्ना चाही कि ई कार्यक्रम फिन से रेडियो स्टेशन अंबिकापुर ती चालू मनन नेकन। ई कार्यक्रम सरगुजा पहटा ता कुँड़ुख़ारिन तम्है संस्कृति, कत्था अरा कत्थटूड़ गही पइत नू इजना परदअना गही नलख नना लगिया। एन्नेम रेडियो विश्ववाणी ती धर्मे ओहमा कार्यक्रम गही पसरारना कुँड़ुख़ कत्था नू मना लगिया। फीबा रेडियो ती हूँ कुँड़ुख़ डंडी गही पसरारना मना लगिया। एन्नेम टीवी अड्डा राँची ती हूँ, यानी कि दूरदर्शन राँची ती हूँ कुँड़ुख़ भाखा नू बेड़ा बेड़ा कुँड़ुख़ कार्यक्रम मेना ख़क्खरई। इबड़ा एन्ता इलेक्ट्रॉनिक चिड़उ नू कुँड़ुख़र गे बग्गे ती बग्गे कार्यक्रम चिअना चाड़ रई। अक्कुन इबड़ा इलेक्ट्रॉनिक चिड़उ पख नू कुँड़ुख़र अजगड़ ख़ोख़ा रअनर। रेडियो अरा टीवी कमहड़ ओन्टे अकय सौंगिया कत्था चिड़उ तली। इबड़ा चिड़उ लेके नाम अनाइत बग्गे कुँड़ुख़र गुसन तपड़े मंड़सा ओंगदत। ई चड्डे रेडियो अरा टीवी गही तंगआ चैनल कोलना ही चाड़ रई। एकासे का इन्नेला अनआ रितआ ही सैटेलाइट चैनल बढ़ी लेखा बढ़रकी काला लगी। तमिल, मलयालम, तेलुगु, कन्नड़, बंगाली गुट्ठी नू रेडियो अरा टीवी चैनल अनाइत बग्गे रई। बिहारी भाखा नू रई। पहें कुँड़ुख़ कत्था नू इन्ना गूटी ओन्टा हूँ रेडियो अरा टीवी चैनल मल्ला। सरकार अरा कुँड़ुख़र गे हूँ खाँटी कुँड़ुख़ चैनल कोलना गही तिहा नन्ना चाही और इत्तु कुँड़ुख़ कत्थन बीड़ना गही ओरे नन्ना चाही। कुँड़ुख़ नू सिनेमा गुट्ठी गही मलका रई। सिनेमा ती हूँ आलर एम्बा संगे कुँड़ुख़ कत्थन अरा तम्है एकना उज्जना गही पइत नू सिखरआ हेभरआ गे ओंगनर। अनाइत उल्ला गूटी कुँड़ुख़र अख़अम बल्लर का फीचर फिल्म गही पहटा नू कुँड़ुख़ कलाकार हूँ नलख नंज चुगुरकर रअनर। 23 मई 1958 नू ऋत्विक घटकस गही चिहुट ती ओन्टा बंगला फिल्म बंचकी रहचा। ई फिल्म नू लगभग 6 मिनट गूटी कुँड़ुख़ भाखा नू कत्था कमचका रई। इसला सीन गही हीरो मुंजुरका लूथर तिग्गस अरा मुंजुरका हीरोइन झुरनी उराँव तली। लूथर तिग्गस ती ढुमसा टुली राँची ता आस गही एड़पा नू एंग्है भेंटारना 26 दिसंबर 1919 नू मंजकी रहचा। हाड़पा खे ससिरर को किरिना गुटी इसानिम राके, किरिना गुटी इसानिम रा। ए टोड़ंग माझी ससिरर को, ए किरिना गूटी इसानिम रअके, किरिना गूटी इसानिम रअके। आस ई फिल्म गही पत्त नू और कुँड़ुख़र गही पत्त नू ढेर बग्गे कत्थन एंगा गुसन तिंकस रहचस और डंडी हूँ पाड़कस रहचस। ओन्दा आ फिल्म गही तनिकुन ई क्लिपन एरा। इदा टीसन अड़सकत? हाँ, इदिन राँची टीसन हिके। नीन 13 बार बेरंती एंगा गे हंसली और मुद्दे खेंदोन तियोन बात है। चान 1991-92 नू जीजस फिल्म गही तर्जुमा कुँड़ुख़ कत्था नू मंजा। इदिन ती अदका कुँड़ुख़ नू सिनेमा गुट्ठी मलम बंचकी रई। हाँ, बीजू टोप्पोस गही चिहुट ती जुलाई 2009 नू कुँड़ुख़ कत्था अरा संस्कृति पत्त नू कोड़ा राजी नामे गही सिनेमा गही इकु फोटो नतगरना ओरे मंजा। कुँड़ुख़ कत्था नू कोड़ा राजी मुन्ता सिनेमा गही ओहदा नू रई। सिनेमा पख नुम चान 2022 नू झरना आर्ट्स ग्रुप जशपुर तरती कमतारका फीचर फिल्म जहर जिनगी गही रिलीज मंजा। ई फिल्म गही डायरेक्टर इनुस कुजूरस तइलदस। ई फिल्म सौंसे ख़ेख़ेल बेलख़ा नू मुन्ता कुँड़ुख़ फीचर फिल्म गही ओहदा ख़खिया। भाई इनुस कुजूरस ती एन कछनखरका रहचकन और आस तिंकस रहचस का आस कुँड़ुख़ नू फिल्म कमउस रअदस। एंग्है सोच रई ददा, कि नम्है कुँड़ुख़ भाखा नू फिल्म गुट्ठी हूँ बनना चाहिए ना, कि नम्है अयंग भाखा कुँड़ुख़ अबुन परदआना रई और परदआ गचकेल नमा गे प्रयास नन्ना रई। और व्यक्तिगत रूप ती एंग्है सोच हिके कि कुँड़ुख़ भाखा नू फिल्म बनना चाहिए। अदी गजे एन और एंग्है संगेर संगे ए बीड़ा उठाबाचकचकम। तो 15 फरवरी 2020 ती एम्है फिल्म, कुँड़ुख़ फिल्म गही शूटिंग शुरू मन्ना रहचा, लेकिन लॉकडाउन ही चाड़े काम पोल्ला मना, और अक्कुन गा स्थिति परिस्थिति अबुन एरोदत होले ई साल फिल्म शूटिंग मन्ना या तो कमना संभव मल एथरा लगी। ई कत्थन आस जहर जिनगी गही फिल्म कमअर की पूरा नंजस। ई परिया भाई बहिनरो, डिजिटल परिया, इन्नेला मोबाइल बेगर आलर उज्जा पोलनर। ओन्टा डंडी रई इन्नेला पाड़नर। ई परिया भैया रे डिजिटल परिया, ई परिया भैया रे डिजिटल परिया, मोबाइल बिना उज्जा पोलोम बअनर हो, मोबाइल बिना उज्जा पोलोम बअनर। सही कत्था दिम तली, मोबाइल ही बेगर इन्ना आलर उज्जा पोलनर, चाहे ख़द्दर, चाहे पचगी, चाहे अयंग बंग, चाहे जवान जुवती, होरमर ख़ेक्खा नू आजकल मोबाइल जरूर मनी, और मोबाइल मल अम्बरी। अन्ने गा मोबाइल ती गेच्छा नू रऊ आलर ती कछनखरना मूली धतम हेके। पहें अगर ख़ेक्खा नू स्मार्टफोन रई, होले गा आ गोट्टे ख़ेख़ेल नम्है मुट्ठी नू चइल बरचा। स्मार्टफोन मोबाइल ती वीडियो एरना, वेबसाइट एरना, अरा अनैत बग्गे नलख सेब्बम मनी काली। इन्नु वीडियो एरना हूँ ओन्टा अइदका गुनखी तली। नाम यूट्यूब, फेसबुक, इंस्टाग्राम अरा व्हाट्सएप ता वीडियो गुट्ठिन एरा ओंगदत। मोबाइल गही ई गुनखी नाम नम्है समाज अरा भाखा खतरी हूँ बउरआ गे ओंगदत। ई तबे मना ओंगी जब नाम इबड़ा सोशल मीडिया नू नम्है दव आलो गही पत्त नू वीडियो गुट्ठी कमअर सजओत। मुदा कुँड़ुख़ नू एन्ने यूट्यूब चैनल अरा मीडिया अजम जोक्की रई। नम्है आलर चैनल गुट्ठी कमनर हूँ तो खाली हिन्दी अरा सादी गुट्ठी ती कछनखरनर। कुँड़ुख़ वर्ल्ड चैनल तरती ओन्टा चिहुट रई का नम्है भाखा, समाज अरा संस्कृति पत्त नू बग्गे ती बग्गे वीडियो गुट्ठी कमअर नम्है आलर मझी अंड़सतअना लग्गो। ई वीडियो अरा इन्नु तिंका कत्था निमा गे एकासे लग्गिया कमेंट ननर जरूर तेंगके। पुना वीडियो अरा दव कत्थन ओन्द्रअर निम्है मझी फिर बरओन। अवंदा गूटी गे एंगन इदा तो नेम्हा सेक्कासिन बिदा नना ओ लग्गी।